कृतशशिकलाभ्यां निजतपः फलाभ्यां भक्तेषु प्रकटितफलाभ्यां भवतु मे शिवाभ्यामस्तोकत्रिभुवनशिवाभ्यां हृदि पुनः ऋग्भवाभ्यामानन्दस्फुरदनुभवाभ्यां नतिरियं गळन्ति शम्भो त्वच्चरितसरित किल्बिषरजो दळन्ति धीकुल्यासरणिषु पतन्ति विजयताम् दिशन्ति संसारभ्रमणपरितापोपशमनम् वसन्ति मच्चेतो हृदभुवि शिवानन्दलहरी त्रैवेद्यं हृद्यं त्रिपुरहरमाद्यं त्रिनयनं जटाभारोदारं चलदुरगहारं मृगधरं महादेवं देवं मयि सदयभावं पशुपतिं चिदालम्बं साम्बं शिवमतिविडम्बं हृदि भजे सहस्रं वर्तन्ते जगति विबुधा क्षुद्रफलदा न मन्ये स्वप्ने वा तदनुसरणं तत्कृतफलम् हरिब्रह्मादीनामपि निकटभाजामसुलभम् चिरं याचे शम्भो शिव तव पदाम्भोजभजनम् स्मृतौ शास्त्रे वैद्ये शकुनकवितागानफणितौ पुराणे मन्त्रे वा स्तुतिनटनहास्येष्वचतुर कथं राज्ञां प्रीतिर्भवति मयि कोऽहं पशुपते पशुं मां सर्वज्ञं प्रथितकृपया पालय विभो घटो वा मृत्पिण्डोढप्यणुरपि च धूमो अग्निरचल पटो वा तन्तुर्वा परिहरति किं घोरशमनम् वृथा कण्ठक्षोभं वहसि तरसा तर्कवचसा पदाम्भोजं शम्भोर्भज परमसौख्यं व्रजसुधी मनस्ते पादाब्जे निवसतु वचस्तोत्रफणितौ करौ चाभ्यर्चायां श्रुतिरपि कथा कर्णनविधौ तव ध्याने बुद्धिर्नयनयुगलं मूर्तिविभवे बुद्धिनयनयुगलं परग्रन्थान् कैर्वा परमशिव जाने परमता यथा बुद्धिः सुक्तौ रजतमिति काचस्मनि मणिः जले रुज्जले पैष्टे क्षीरं भवति मृगतृष्णासु सलिलम् तथा देवभ्रान्त्या भजति भवदन्यं जडजनो महादेवेशं त्वां मनसि च नमत्वा पशुपते गभीरे कासारे विशति विजने घोरविपिने विशाले शैले च भमति कुसुमार्थं जडमतिः समर्प्यैकं चेतः सरसिजमुमानाथ भवते सुखेनावस्थातुं जनैः न जानाति किमहो नरत्वं देवत्वं न गवनमृगत्वं मशकता पशुत्वं कीटत्वं भवतु विहगत्वादिजननम्
सदा त्वत्पादाब्जस्मरण परमानन्दलहरी विहारासक्तं चेद्धृदयमिह किं तेन वपुषा वटुर्वागेहि वायतिरपि जटी वा तदितरो नरो वा यः कश्चित् भवतु भव किं तेन भवति यदीयं हृत्पद्मं यदि भवदन्यं पशुपते तदीयस्त्वं शम्भो भवसि भवभारं च लहसि दोहायां देहे वदहे नदिगणे वणहमृतशिखरे जले वगंहो वावसटुदिसकिर्किन्दनडफरम् सडायस्सैवन्तः कडननपि शम्भो वर्णवतदे स्पेकं चेच्चुम्गुहे सहसचटरयोगीस्तच सुखी हसरे संसारी निज भजन दूरी जिजठिय दमङ्कं दामन्दं परमते पया पापुमचिकं न गम्यः कोदेनस्कवते पनव शाटिति पोलान शाटिविपुल कगम्य स्पदम्य को वामेठिजविपिशरम्द पशुपति तोबुस्त्वन्नेन रङ्खरो परमबन्धो इलषटटे तमुच्चहिन्ते शान्ति किन्तदन्धो कमनयो त्रयैवक्षं कवयः शिवमदुतराघश्च सतिल तय महे तव्यं नघवनमियं गं दुसरणे बतैचौरजेक्यन्न हवसि भवच्चारविलखौ दुराशा भूयिष्ठ्यान्दिदीतिमशक्तोलहववो शिरस्त्रिप्मयि धात्रन्न रघुमुषुबुद्धं दिशुपुते कथं मारे यत् मन्धडळखमुठेरिव त्वत्पादाम्बुजमर्चयामि परमं त्वां चिन्तयाम्यन्वहम् त्वामीशं शरणं व्रजामि वचसा त्वामेव याचे विभो वीक्षं मे दिश चाक्षुषीं सकरुणां दिव्यैश्चिरं प्रार्थिताम् शम्भो लोकगुरो मदीयमनसः सौख्योपदेशं कुरु वस्त्रोद्धूतविधौ सहस्रकरता पुष्पार्चने विष्णुता गन्धे गन्धवहात्मता यन्न पचने बर्हिर्मुखाध्यक्षता पात्रे काञ्चन गर्भतास्ति मयि चेद्बालेन्दुचूडामणे शुश्रूषां करवाणि ते पशुपते स्वामिं स्त्रिलोकी गुरो नालं वा परमोपकारकमिदं त्वेकं पशूनां पते पश्यन् कुक्षिगतांश्चराचरगणान् बाह्यस्थितान् रक्षितुं सर्वामर्प्य पलायनौषधमतिज्वालाकरं भीकरं निक्षिप्तं गरलं गळेन गिलितं नोद्गीर्णमेव त्वया ज्वालोग्रस्सकलामरातिभयदः क्ष्वेला कथं वा त्वया दृष्टा किञ्च करे द्रुत करतले किं पक्वजम्बूफलं जिह्वायां निहित
योगश्च सिद्धघुटिका वा कण्ठदेशे भृता किं ते नीलमणिर्विभूषणमयं शम्भो महात्मन् वद नालं वा सकृदेव देव भवतः सेवा नतिर्वानुति पूजा वा स्मरणं कथाश्रवणमप्यालोकनं मादृशम् स्वामिन्न स्थिरदेवतानुसरणायासेन किं लभ्यते का वा मुक्तिरितः कुतो भवति चेत् किं प्रार्थनीयं तदा किं ब्रूमस्तव साहसं पशुपते कस्यास्ति शम्भो भव धैर्यं चेदृशमात्मनस्थितिरियं चान्यैः कथं लभ्यते भश्यद्देवगणं त्रसन्मुनिगणं नश्यत्प्रपञ्चं लयं पश्यन्निर्भय एक एव विहरत्यानन्दसान्द्रो भवान् योगक्षेमधुरन्धरस्य सकलश्रेयः प्रदोद्योगिनो दृष्टादृष्टमतोपदेशकृतिनो बाह्यान्तरव्यापिना सर्वज्ञस्य दयाकरस्य भवतः किं वेदितव्यं मया शम्भो त्वं परमान्तरङ्ग इति मे चित्ते स्मराम्यन्वहम् भक्तो भक्तिगुणावृते मुदमृता पूर्णे प्रसन्ने मन कुम्भे साम्ब तवाङ्घ्रिपल्लवयुगं संस्थाप्य संवित्फलं सत्वं मन्त्रमुदीरयन्निजशरीरागारशुद्धिं वहन् पुण्याहं प्रकटीकरोमि रुचिरं कल्याणमापादयन् आम्नायाम्बुधिमादरेण सुमनः सङ्घः समुद्यन्मनः मम धानं दृढभक्तिरज्जुसहितं कृत्वा मथित्वा ततः सोमं कल्पतरुं सुपर्वसुरभिं चिन्तामणिं धीमतां नित्यानन्दसुधां निरन्तररमा सौभाग्यमातन्वते प्राक्पुण्याचलमार्गदर्शितसुधामूर्तिः प्रसन्नः शिवः सोमः सद्गणसेविपो मथितलकूर्मस्ते मुमोचक शोकः पुष्कररक्षितो भवति चेदानन्दपथुनिधि तादल्थेन वचं धपे समनसन्नतिस्थिडाजरिते नेमुङ्गे च पुलुङ्घितस्य चरितः पाकं हिनाशं गकम् भौमः क्रोधमदादयो विकरिभिः कालः सुखाविस्तथा मारामिन्दमहौषधि सुफलिका ते वल्यनाते सदा मां मे मामसतुण्डरीकमुखवरचर्वितं सेस्तिके धेरन्धेर्वचोघतेर्घविकाकुल्योऽभिकुल्यात्कमे कलिकाकुल्योपकुल्यात्मे हानेतिश्च सगाशिवस्य चरिकं धोराशिरीव्यामते हुत्केरारहिताश्च भक्तितरमासो वन्यमातन्वते बेदीप्षन्नमसेवकस्य भगवन् दिश्रीशिरीकीकृते काकोट्टागदिनो जनायुरचिरेश्वर्याय नर्तञ्जरे स्फुल्तख्यालनतिप्रदक्षिणसफल्यालाखनापिर्लने जावचिप्तसीमं विहस्करे मश्रोतेरहं प्रार्थितम्
तेजसे श्रुतिपदैर्वेद्याय साध्यायते विद्यानन्दमयात्मने त्रिजगत्संरक्षणोद्योगिने ध्येयायाखिलयोगिभिः सुरगणैर्गेयाय मया विने सम्यक् ताण्डवसम्भ्रमाय जटिने सेयं नतिशम्भवे नित्याय त्रिगुणात्मने पुरजिते कात्यायनी श्रेयसे सत्यायादिकुटुम्बिने मुनिमनप्रत्यक्षचिन्मूर्तये मायासृष्टजगत्त्रयाय सकलाम्नायान्तसञ्चारिणे सायं ताण्डवसम्भ्रमाय जटिने सेयं नतिशम्भवे नित्यं स्वोदरपोषणाय सकलानुद्दिश्य वित्ताशया व्यर्थं पर्यटनं करोमि भवतः सेवां न जाने विभो मज्जन्मान्तरपुण्यपाकबलतस्त्वं सर्वान्तरस्तिष्ठस्येव हि तेन वा पशुपते ते रक्षणीयोऽहमस्म्यहम् एको वारिजबान्धव क्षितिनभो व्याप्तं तमो मण्डलं भित्त्वा लोचनगोचरो यमपि भवति त्वं कोटिसूर्यप्रभा वेद्यः किं न भवस्य हो घनतरं कीदृग्भवेन्मत्तम कीदृग्भवेन्मत्तम तत्सर्वं व्यपनीय मे पशुपते साक्षात् प्रसन्नो भव हंसः पद्मवनं समिच्छति यथा नीलाम्बुदं चाकक कोकः कोकनदप्रियं प्रतिदिनं चन्द्रं चकोरस्तथा चेतो वाञ्छति मामकं पशुपते चिन्मार्गमृग्यं विभो गौरीनाथ भवत्तदाब्जयुगलं कैवल्यसौख्यप्रदम् रोधस्थो यहृतश्रमेण पथिकश्छायां तरोरुष्टित भीतस्वस्थगृहं गहस्थमतिथिर्दीनः प्रभुं धार्मिकं दीपं सन्तमसाकुलश्च शिखिनं शीतावृतस्त्वं तथा चेतः सर्वभयापहं व्रजसुखं शम्भो पदाम्भोरुहम् अङ्कोलं निजबीजसन्ततिरयस्कान्तोपलं सन्ततिः स्कान्तोपलं सूचिका साध्वीनैजविपुं लतक्षितिरुहम् सिन्धुः सरिद्वल्लभं प्राप्नोति यथा तथा पशुपते पादारविन्दद्वयम् चेतो वृत्तिरुपेत्य तिष्ठति सदा सा भक्तिरित्युच्यते आनन्दाश्रुभिरातनोति पुलकं नैर्मल्यतश्चादनम् वाचा शङ्खमुखे स्थितैश्च जठरा पूर्तिं चरित्रामृतै रुद्राक्षैर्हसितेन देव वपुषो रक्षां भवद्भावना पर्यङ्के विनिवेश्य भक्तिजननी भक्तार्भकं रक्षति मार्गावर्तितपादुका पशुपतेरङ्गस्य कूर्चायते गण्डूशाम्बुनिषेचनं पुररिपोर्दिव्याभिषेकायते किञ्चित्
स्वस्य भुखौ हलस्य करनु मध्येष्पितुं निश्चिते तस्मान्नामकरक्षणं तशकते कः कायमिवक्कया महुविदुकरिकुशपस्तकूरस्फुटकुलकङ्किकचानकूरभूमिं चिरपदफलकं सस्ययमानं परमसगसभकरणं तकेक्की अनितमुदं निगं मुरुक्तुहं किन्निनयुकवक्तगकुष्ठमादसन्ति सदय पशुकते शुकुम् कञ्चित्कालमुमामहेश भवतः पादारविन्दर्चनैः कञ्चिद्ध्यानसमाधिभिश्च नतिभिः कञ्चित्कथकर्णनैः कञ्चिदवेक्षणैश्च नुतिभिः कञ्चिद्दशामि दृशीं यः प्राप्नोति मुदा त्वदर्पितमना जीवन् समुक्तः खलु बाणत्वं वृषभत्वमर्धवपुषा भार्या त्वमार्यापते घोणित्वं सखिता मृदङ्गवहता चेत्यादिरूपं दधौ त्वत्पादे नयनार्पणं च कृतवांस्त्वद्देहभागो हरिः पूज्यात् पूज्यतरः स एव हि न चेत् को वा तदन्यो चन्दिकः जननं मृतियुतानां सेवया देवतानां न भवति सुखले संशयो नास्ति तत्र अजनिममृतरूपं साम्बमीशं भजन्ते परमसौख्यं ते हि धन्या लभन्ते शिव तव परिचर्या सन्निधानाय गौर्या भव मम गुणधूर्यां बुद्धिकन्यां प्रदास्ये सकलभुवनबन्धो सच्चिदानन्दसिन्धो सदय हृदय गेहे सर्वदा संवसत्वम् जलधिमथनदक्षो नैव पातालभेदी न च वनमृगयायां नैव लुब्धः प्रवीण अशनकुसुमभूषावस्त्रमुख्यां सपर्यां कथय कथमहं ते कल्पयानीन्दुमौळे पूजाद्रव्यसमृद्धयो विरचिताः पूजां कथं कुर्महे पक्षित्वं न च वाकिटित्वमपि न प्राप्तं मया दुर्लभम् जाने मस्तकमङ्घ्रिपल्लवमुमा जाने न तेऽहं विभो न ज्ञातं हि पितामहेन हरिणा तत्त्वेन तद्रूपिणा अशनं गरुडं फणिकलापोऽसनं चर्म च वाहनं महोक्षः मम दास्यसि किं किमस्ति शम्भो तव पादाम्बुजभक्तिमेव दे यदा कृताम्भोनिधिसेतुबन्धनः करस्थलाधः कृतपर्वताधिपः भवानि ते लङ्घितपद्मसम्भवस्तदा शिवार्चास्तव भावनक्षमा नतिभिर्नुतिभिस्त्वमीश पूजा विधिभिर्ध्यान
समाधिभिर्न तुष्टः धनुषा मुसलेन चाश्मभिर्वा वदते प्रीतिकरं तथा करोमि वचसा चरितं वदामि शम्भो रहमुद्योगविधासु तेऽहं प्रसक्तः मनसा कृतिमीश्वरस्य सेवे शिरसा चैव सदा शिवं नमामि आद्या विद्या हृद्गता निर्गतासि विद्या हृद्या हृद्गता त्वत्प्रसादात् सेवे नित्यं श्रीकरं त्वत्पदाब्जं भावे मुक्तेर्भाजनं राजमौले दूरीकृतानि दुरितानि दुरक्षराणि दौर्भाग्यदुःखदुरहङ्कृतिदुर्वचांसि सारं त्वदीयचरितं नितरां पिबन्तं गौरीसमामिह समुद्धर सत्कटाक्षय्या सोमकलाधरमौलौ कोमलघनकं धरे महामहसि स्वामिनि गिरिजानाथे मामकहृदयं निरन्तरं रमतां सारसनाते नयने तानि भकयौ स एव खककच्चे यायेयौ योधरगं रघतेप्स्येते सदा च स्मरखे वतिं मृदुलं लमचरणं वते कतदं ते नरं भवानेषु मतिर्चिकित्सां संजज शिवकथमासीत् गिरं कथावेषु धैर्यं कुशलमिघतं व्यभसादा पुष्यभक्तिशृङ्खलवं पुरगणजानालाने हृदयमदेवं बदारच यन्तर्हि पृचरव्यभितप्रडल्भरुक्कौ मदवाले शमनः करिगरीयं रेक्कहनगिरिणभक्तिदग्धम् आरभस्थानुपदं धैर्यं नयामः सवानं कारयुक्तौ सारपदयुतां साधुरक्तौ सवर्णौ सौपि संस्तूयमानयं सवसपुरयुतां लक्ष्येतान्मशनाख्यं वच्चत्फोषालशेषो नृपगतविनयां जोकमारार्थयेकं कञ्जारिर्नेहतं रेत्या नाम कविता कन्यतां